दोस्तो, बाबा बोले दी धरती, खास करियै सुद्धमहादेव मानतलाई दे बिच बस्सने आह्ला इक कोसार इलाका, जित्थै बाबा बोले दे भक्त जेह्ड़े न, अपनी मस्ती च मस्त होइयै बाबा बोले दे भजन गा दे न। उ'नें दर्शकें कोल बी जन्ने आं, उ'नें भक्तें कोल बी जन्ने आं, जेह्ड़े इल्लै बाबा बोले दा गुणगान करा करदे न। शिव हर शंकर गौरीशा, वंदे गंगाधर निशां। शिव रुद्रम पुष्प विश्वानां, हर हर काशीपुर नाथम, हर हर सदा सदा तेरा नाम। बोलो शंकर महाराज की। दोस्तो, खास करियै एह् भजन जेह्ड़ा बाबा बोले दी धरती पर अस सुना करने आं, खास करियै कश्मीरी कौम कन्नै ताल्लुक रखदे न, पर अज्ज कश्मीर छड्डियै 27 ब'रे होई गे इ'नें इत्थै पुज्जे दे। अज्ज डोगरे संस्कृति, डोगरी भाशा गी अपनाए दा। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। एक चीज खास करके इस बाबा भोले की धरती में आप लोग आए हो, कहाँ-कहाँ अभी दर्शन किए और क्या-क्या मन में आस्था है? रात को हम खेमराज आश्रम के पास में रुका था और मेरी फैमिली साथ है, मेरे ब्रदर है, सिस्टर दो है साथ और उनके बच्चे, परिवार। और पिछले 2-1.5 साल से मेरी बीमारी भी लगी है, किडनी दोनों डैमेज है। हफ्ते में दो बार डायलिसिस होती है और इस वक्त हम मानतलाई से 3 किलोमीटर दूर रह रहे हैं। नदी के किनारे मैंने खाना खाया, बहुत अच्छा सुंदर दृश्य लग रहा है। ये देश सनातन, हर एक धर्म के लोग खुश रहे, हर प्रकार के लोग। और यह नदी के किनारे ठंडी हवा, फिजा, और मुझे अपना कश्मीर याद आ रहा है। थुआढ़ा केह् नांऽ ऐ? सबसे कोला प्रणाम सब नू, मैं डॉली कोल, I am from Kashmir. Kashmir दा तो तुस आओ, पर अज्ज जम्मू दे ओ। अज्ज हून तां अस जम्मू दे आं। अज्ज अस आए इत्थै सुद्धमहादेव आए ते घूमने वास्तै। कल ते आए दे अस, कल रातीं अस सुद्धमहादेव ठैहरे ते अज्ज गए मंतलाई। हून अस इत्थै बैठे दे कोसर नाला, चौके नाला इसी बोलदे ऐ। ते हून इत्थै बड़ा ही आनंद आया, बड़ा ही शैल वातावरण, इन्नी शांत जगह, मन खुश हुआ, दिल खुश हुआ, मन करदा ऐ बंदा इत्थै ही बेही, इत्थै ही बेही जा। मैं ते इक गल्ल सब नू बोलनी, चाहे ओह् कश्मीरी हो, चाहे ओह् डोगरा हो। इक क्हावत ऐ, बोलदे, "खंड मिट्ठे लोक डोगरे।" पता निं हून ओह् समझदे नेईं, पर हून अस तां समझदे ऐ कि खंड मिट्ठे लोक डोगरे ऐ। ते मैं ते, चाहे आप कितने भी एडवांस क्यों ना हो, लेकिन अपनी जो मदर टंग है, उसी ना भूलो, एह् जरूरी ऐ, क्योंकि एह् बेस ऐ हमारी। जदों अस भुल्लेंगे, ते सारी जो अग्गें दी जनरेशन, फिर उसी कुत्थै अस, ओह् केह् समझेगी, उसी केह् सखाना अस? बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, इक कश्मीरी होइयै अपनी साढ़ी भाशा गी अपनाइयै और बड़ा मान फकर करा करदे न कि आखदे न, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे।" उस डोगरें दी मिठास इ'नेंगी अच्छी लग्गा दी, पर साढ़े डोगरें गी अज्ज थोह्ड़ा हारी कड़वाहट औंदी ऐ जिसलै ओह् अपने बच्चें गी डोगरी बोलने थमां रोकदे न। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। नमीं पीढ़ी बी बैठी दी ऐ, ओह् बी कश्मीरी कम्युनिटी दी, उं'दे कोला बी डोगरी च गल्लां थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश करने आं। सुद्ध महादेव बड़ी अच्छी जगह ऐ। में सारेआं नूं आखांगी कि इद्धर जरूर आएओ, इक ना इक बारी जरूर चक्कर लाएओ। एह् जगह बड़ी अच्छी ऐ, खासकर सावन दा महीना चला दा, बाबा भोले दा महीना चला दा, सारे आओ, सारे दर्शन करो। अस बी निक्के निक्के बच्चे आं, अस बी आए, बट सानूं बड़ा एंजॉय कीता। हर जगह इद्धर पानी, हर जगह मंदिर इन्ने अच्छे, शंकर पार्वती दे मंदिर, मानतलाई, सुद्ध महादेव आश्रम, कोई तंगी नहीं, कोई कमी नहीं। असली मान्यता ते इद्धर ऐ, उन्होंने तो लड़ाई इद्धर कीती दी ऐ। त्रिशूल ऐ उं'दा इद्धर सुद्ध महादेव मंदिर। अस ते पैह्ली बार सुनेआ ऐ, सानू बी कल पंडित जी ने दस्सेआ कि इद्धर कल कि एह् त्रिशूल ऐ जेह्दे बिच बाबा जी लड़ाई, शंकर भगवान ने लड़ाई कीती ही माता पिच्छे। ते असली जगह ते इद्धर ही ऐ, मानतलाई बिच उं'दा मंदर ऐ जिद्धर उं'दा विवाह होआ दा। असें तुं'दे कोलों एह् विनती ऐ कि इक बारी जरूर आएओ इद्धर ते दर्शन करेओ। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, इक कश्मीरी होइयै डोगरी च बड़ा सोह्ना बोला करदे न। साढ़े डोगरें गी इक सबक ऐ, जेह्ड़ी अपनी मातृभाशा गी भुल्ला दे न। आखदे भई हिंदी साढ़ी दादी ते डोगरी साढ़ी मां, दादी थाह्र दादी ते माऊ थाह्र मां। अपनी मां कन्नै बी उन्ना प्यार होना चाहिदा जिन्ना मां बोली कन्नै प्यार ऐ। मां कन्नै प्यार ते मां बोली कन्नै बी प्यार करना चाहिदा। अज्ज कश्मीरी इस भाशा गी अपना करदे न, पर साढ़े लोकें गी, खास करियै डोगरें गी, जि'नेंगी एह् भाशा ग्राईं भाशा लगदी ऐ, उं'दे मूंह पर इक तमाचा ऐ। विनोद कौल। विनोद जी, खास करियै ओह् विस्थापन दा समां, जिसलै कश्मीर चा उट्ठियै ते जम्मू च औना पेआ, किन्ना जम्मू आह्ले लोकें कोला प्यार और आवभगत मिली? सर, ये तो जम्मू वाले लोगों का ही कमाल है। हम कश्मीर से भाग के आए तो उन्होंने सानू गले लगाया, स्वागत किया, हमें घरों में जगह दी। ये तो उन्हीं का है, बाकी कोई नहीं कर सकता। सबसे प्यारे लोग जम्मू के लोग हैं। तुसी देखो, 27 साल पैह्ले असें आए दे इत्थै, तो एह् डोगरे ही है जिन्होंने साढ़ा स्वागत किया, जगह दी। और अज्ज वही डोगरे हर किसी जगह आगे है। लेकिन इन्हां नूं इक्को गल्ल है, इक्को प्रॉब्लम है, एह् डोगरी बोलदे ने, लेकिन बोलदे जम्मू च। पंजाब जाओ, चंडीगढ़ जाओ, मुंबई जाओ, कोई बंदा डोगरी च गल्ल नहीं करदा, उन्हां नूं शर्म आंदी है। असी कश्मीरी है, मैं कश्मीरी भाशा भुल्ली नहीं, कश्मीरी असी बोलदे हैं, लेकिन डोगरी भी सीखी है। मिट्ठी जबान है, अच्छी जबान है, ये तो बोलना चाहिए। और खास तौर मैं ये कहूँगा, जो ये सुध महादेव, मनतलाई, गौरी कुंड, हम तो हर किसी जगह जाते हैं, लेकिन एक बात याद रखो, जो रियलिटी है, जो शिव का असली रूप है, जो पार्वती का असली रूप है, वो खाली यहाँ पे है। शिव का त्रिशूल और पूरे इंडिया में देखो, यहाँ पे मिलेगा आपको जो ओरिजिनल त्रिशूल है। और देखो उसके कितने भाग किए हैं, कैसे वो टूटा हुआ है। पार्वती जी का जन्म यहाँ पे हुआ है, वो देखो। हम जाते हैं खाली अमरनाथ, अमरनाथ, अमरनाथ। जाना है, अमरनाथ ही जाना है, लेकिन पहले उसका अस्तित्व देखो, अमरनाथ आया कहाँ से? शिव जो बना पूरा रूप, वो बना पार्वती की वजह से। पार्वती कहाँ की है? पार्वती यहाँ रहती है।